अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त अमरीका आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे मैदान में चीन खां अॻिते निकिरी चुको आहे। अमरीकी मईशत ऐं साइंसी मैदान में इनकलाब आणण लाइ आर्टिफिशियल इंटेलिजेंस खे वधीक बहितर कयो वेंदो। अमरीका में हिन वक़्तु $17 ट्रिलियन जी सीड़पकारी थी चुकी आहे। आर्टिफिशियल इंटेलिजेंस ॿाराणे कैंसर जे इलाज ऐं तहक़ीक़ लाइ इस्तेमालु कई वेंदी। हमास अमरीकी सदर ट्रंप जूं थियल अमन तजवीज़ुनि खे क़बूल करण खां इनकार करे छॾियो, जंहिं ते अमरीकी सदर चयो त हमास गज़ा जंगबंदी वारे मंसूबे ते 4 ॾींहनि अंदरि जवाब ॾे। ॿी सूरत हमास सख़्त नतीजा भोगण लाइ तयारु रहे। इसराइल ऐं अरब अॻवान असांजी अमन मंसूबे वारी तजवीज़ुनि खे क़बूल कयो आहे। हमास असांजे अमन मंसूबे खे क़बूल करे या ॿी सूरत इसराइल सां मुक़ाबिलो करे। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त 8 इस्लामी मुल्कनि जे अमन मंसूबे तहत फ़लस्तीन में अमन फ़ौज मुक़ररु कई वेंदी। इंडोनेशिया पंहिंजा 20,000 फ़ौजी फ़लस्तीन मोकिलण जी आछ कई आहे। उमेद आहे त पाकिस्तान बि फ़लस्तीन में फ़ौज मोकिलण जो फ़ैसिलो कंदो। गज़ा बाबति सुठो कमु कयो वियो आहे त उनखे तकरारी न बणायो वञे। कराची समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में अॼु बरसाति जो इम्कान आहे। मौसमियात खाते अॼु कराची, हैदराबाद, थरपारकर, उमरकोट ऐं सांगड़ समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मींहं जी अॻकथी करे छॾी। बरसाति वारो स्पेल भारतीय गुजरात खां अरबी समुंड में दाख़िल थी रहियो आहे। गुज़िरियल ॾींहुं कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हल्की ऐं तेज़ बरसाति थी। मुस्लिम लीग नून जे अॻवान ख़्वाजा साद रफ़ीक ट्रंप जे गज़ा अमन मंसूबे जी मुख़ालफ़त कंदे ट्विटर एक्स ते बयान जारी कंदे चयो, हिन मंसूबे में सियोनी शिदत पसंदनि जे वेश्याणे अमल खे रोकण लाइ को बि जामे तरीक़ो नाहे। PTI बि इसराइल खे तस्लीम करण जे हर फ़ैसिले जी मुख़ालफ़त कई। बैरिस्टर गौहर अली चयो त पाकिस्तान अहिड़ो को बि फ़ैसिलो न कंदो जेको इसराइल खे तस्लीम करण लाइ हुजे।